जय श्री राम। भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह 3 महीना से एल्बम सॉन्ग के प्रति एक्टिव हो गए बड़न और एक परिणाम का भइल बाटे आप लोग के सब कुछ प्रूफ के साथ हम ये वीडियो में बतावे वाला बानी। शायद ये 3 महीना के अंदर 7 या 8 गो गाना पवन सिंह गाइल बा, लेकिन ये वीडियो में हम खाली 4 गो गाना के बारे में बात करम जोना पर बहुत कम समय में ज्यादा व्यूज मिलल बा। वीडियो शुरू करे से पहले हम आप लोग से हाथ जोड़ के रिक्वेस्ट करते हैं कि अगर आप हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो प्लीज हमारा चैनल के सब्सक्राइब करके भोजपुरी के बाद भोजपुरी में करे वाला ये भोजपुरी के बेटा के आप लोग सपोर्ट करी जा। अगर आप वीडियो के फेसबुक पेज पर देखा नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर ले जा। चलिए अब बात कर लिया वो 4 गाना के बारे में और पहिलका बात हुई लाल घाघरा के बारे में। जो गाना सारेगामा हम भोजपुरी से आई रहे, ये गाना पर 3 महीना के अंदर कितना व्यूज मिलल बा, कितना लाइक मिलल बा, कितना कमेंट मिलल बा, आप सब लोग के हमरा साइड स्क्रीन पर दिखाई भी दी और साथ में हम आप लोग के बताई भी। पहले सर्च कर लिया लाल घाघरा। लाल घाघरा आपके सामने सर्च करते नहीं और सब कुछ प्रूफ के साथ आपके दिखावे वाला बानी। वीडियो में कोई भी हमारा वीडियो पर सवाल ना उठा पावे, यही से हम साइड में स्क्रीन रिकॉर्डिंग चला देले बानी। लाल घाघरा जोन की सारेगामा हम भोजपुरी पाई रहे और एक गाना पर 3 महीना में 152 मिलियन व्यूज मिलल बा, 1.8 मिलियन लाइक मिलल बा और 356 के कमेंट मिलल बा। आप समझ ली कि पवन सिंह एक्टिव भइल बड़न तेकर परिणाम आपके सामने बाटे। अभी तक 3 महीना के अंदर इतना ज्यादा व्यूज कोनो गाना पर नहीं खे मिलल भोजपुरी के कोनो स्टार के भी। बाकी अब बात कर लिए एक बाद हरी हरी ओढ़नी जोन की ग्लोबल में भी नंबर 1 पर ट्रेंड के लिए रहे, आप लोग के पता बा। वैसे लाल घाघरा भी ग्लोबल में 2 और 3 नंबर पर ट्रेंड के लिए और बहुत दिन तक ग्लोबल में ट्रेंड के लिए रहे। अभी भी इंडिया के टॉप म्यूजिक में 15 नंबर पर ट्रेंड कर रहा बा। अब बात कर लिया हरी हरी ओढ़नी के, सर्च मार लिया हरी हरी ओढ़नी। आप लोग के सामने सब कुछ साफ होके वाला बा। लोग कहेला कि पवन सिंह अब खत्म हो गए, बने पवन सिंह के अब उतना क्रेज नहीं है। आप देख ली कि हरी हरी ओढ़नी ई गाना के अइला 2 महीना होताटे और एक गाना पर 131 मिलियन व्यूज मिलल बा। कोनो भी भोजपुरी के गाना अभी तक नहीं के जोना के 2 महीना में 131 मिलियन व्यूज मिलल होके और ये गाना इंडिया के टॉप म्यूजिक में 4 नंबर पर अभी भी ट्रेंड करता और ग्लोबल में 1 महीना से ज्यादा 1 नंबर पर ट्रेंड के लिए रहे। बाकी आप लोग के बता दी कि 1.2 मिलियन ए पर लाइक मिलल बा और 128 के कमेंट। ये बहुत बड़ा बात बाटे। 2 महीना के अंदर कोनो भी गाना भोजपुरी के अभी तक ऐसा नहीं खे जोना पे इतना ज्यादा व्यूज, इतना ज्यादा लाइक और इतना ज्यादा कमेंट मिलल होके। अब बात कर लिया पुदीना जोन की भोजपुरी के सबसे बड़ा गाना बा। पुदीना ए हसीना एकर पहिलका भाग सबसे बड़ा गाना आज के डेट में भोजपुरी में बा, लेकिन एकर जब दूसरका भाग आइल तो ओकर क्रेज कितना रहे भोजपुरी दर्शक के बीच में, अब ओकर बात कर लिया। पुदीना 2.0 पुदीना 2.0 जोन की वेब म्यूजिक से आई रहे। यह गाना पर 1 महीना में 34 मिलियन व्यूज मिलल बा। 1 महीना में 34 मिलियन व्यूज मिलल बा। यह गाना पर आप लोग के बता दी कि लाइक मिलल बा 778 के। ये बहुत बड़ा बात बाटे। और एक चीज और ये गाना इतिहास बनैले रहे जहिया रिलीज भइल रहे। 2 घंटा के अंदर ही म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करे लागल रहे गाना और 3 घंटा होत ये नाउ पेज पर 1 नंबर पर ट्रेंड के लिए रहे और बहुत समय तक 1 नंबर पर ट्रेंड के लिए रहे नाउ पेज पे। बाकी ये गाना के आप लोग बहुत ज्यादा पसंद भी कर रहा बानी। 1 महीना में 34 मिलियन बहुत बड़ा बात होला। पुदीना 2.0 के जोन की एक बहुत बड़ा कंट्रोवर्सी में भी फसल रहे। अब बात कर लिया चौथा गाना जोन की अभी भी ट्रेंड कर रहा बा म्यूजिक सेक्शन में नंबर 1 पर। वो गाना के नाम बा 5 के नाचे अइहा जोन पवन सिंह के बर्थडे स्पेशल सॉन्ग बाटे। ये गाना के बात कर लिया इहो गाना बहुत समय से ट्रेंड कर रहा बा और शाहरुख खान जिसन स्टार के गाना के पछाड़ के 1 नंबर पर जाए वाला इहे गाना बा। भोजपुरी के बहुत सारा गाना आइल ये बीच में, लेकिन शाहरुख खान के ना हटा पाइल 1 नंबर से। लेकिन गाना जैसे आइल शाहरुख खान फेंका के नीचे आ गए 2 नंबर पर और शाहरुख खान के गाना के अभी तक के हिम्मत ना भइल कि पवन सिंह के गाना के वजह से हिला सकस। बाकी ये गाना पर 7 दिन में 14 मिलियन व्यूज यानी पर डे 2 मिलियन के हिसाब से ये गाना बढ़ रहा बा आगे की तरफ और ए पर 530 के लाइक मिलल बा। कमेंट के बात कर लिया 177 के, बहुत ज्यादा कमेंट होला। 7 दिन में 177 के, ये बहुत बड़ा बात बाटे। बाकी आप लोग के हमारी इंफॉर्मेशन कैसा लागल बा, आप लोग के हमारी न्यूज वीडियो कैसा लागल बा, हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइए जा। और एक बार और आप लोग से रिक्वेस्ट करते नहीं कि अगर आप हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं किए प्लीज हमारा चैनल के सब्सक्राइब कर ले।